ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ए मेरे बाबा भोलेनाथ, सबका बेड़ा पार लगाइए। माँ, राम राम। राम राम बेटी, जीमती रह। ले लिया राम का नाम? हाँ बेटी, ले लिया, इसा का सहारा हमारे का। ले पां दबा दो। ए बेटी, क्यों दुखी हो रही सै, के लाग रहा है मेरी ओए ना, सुबह सुबह। ए बेटी, जीमती रहो, सुहागण हो, कमाओ जियो, भाई जियो, थारी जोड़ी पर तेरा भगवान तेरा बेटा दे, और दूधा ना पूता फल, भगवान तेरे भाई भतीजा की जोड़ी पर तार। और सुना बेटी, ठीक बस सै? हाँ, निमटा दिया, झाड़ू पोछा कर दिया, चा पाणी बना के दे दी, तेरे रोटी टुक्के का रह गया। ठीक सै बेटी, घर का तो कर लिया, एक बार डांगरा ने भी संभाल आइए, गर्मी हो रही है, पाणी पात देख लिए उनका, और न्यार फूस का कर आइए, ठीक सै, कदे घाम मारया उन पर। तड़का ही पहला डांगरा का करके आई थी माँ, और घाम ही बना हो छाया में, 10 बजे सी बांध के आऊंगी उन्हें भीतर ने। ए बेटी, मेरा तो कहना पड़ा है, तड़का सांझ तो तन्ने देखना है, वो अब तेरी समझदार है, मैं तो वो बाजे जा हूँ तो। कोई बात ना माँ, थारे कहण तो मन्ने भी शांति मिल रहा है, हाँ माँ ध्यान रखे सै। न्यू तो मन्ने बेरा तू बहुत समझदार है, पर है ना, इस जेठ के महीने में है ना, आखटा का भी दूध सूख जा है, वो तो पशु है। ए माँ, वे के बोल के सुनावे है, पर मैं कर दूं, जिस ढाल तन्ने समझा राखी हूँ शुरू दिन, तो उस ढाल मैं करती आऊँ बढ़िया ढाल। ठीक सै बेटी, कर लिया कर, तड़का सांझ तन्ने बेरा है, मैं तो हूँ बाजा बजाए जा सूं। ना माँ, कहती सही लागे है, थोड़ा घर का ध्यान रखे तू, मन्ने भी न्यू शांति से रहे, हाँ माँ ने बेरा है, कवे है, और तू काम बतावे है ना, उसने करण में मजा आवे मन्ने। चोखा बेटी, इन्ना बातां में मजा आवे तो मेरी बेटी, दो बबतां ती चार बबता दूं, मेरे खेंगा लागे सै। और के माँ, आप ही ता सासू बहू बोल बतला के आपां ही ने करणा सै। ठीक सै बेटी, और अपना भी ख्याल रखा करे, मेरा डांगरा है का नहीं, तू भी टाइम पे खा लिया करे। ना, मैं भी टाइम पे खा लूं, मैं चा चू तो पिया कोनी करूं, तने बेरा है। हाँ, कोई बात ना, जो तने भावे ना वो खा पी लिया कर। ठीक सै माँ। हाँ। आज रोटियां में के बना दूं? जो तेरा जी करे वो बनाओगी ना, वो मैं खाऊंगी आज तो। रायता बना दूं? बना ले बेटी। घिया का है? बना ले। ठीक सै माँ। हाँ। पी ले चा। ठीक सै बेटी। ले, मन्ने तो पिए ली बैठी बैठी, और ले जा गिलासी। देख, कितनी समझदार बहू सै, बाहर का, घर का सारा काम आप आप निपटा ले है, कती बोझ नहीं आने दिया मेरे ऊपर तो, गंगा जी सी नहाई गई। ओहो, अड़े था तू, बैठ जा ने। आह, बैठ तो जा। इसे तरिया पड़ा है, जाणू टांगा टूट रहा सै। थोड़ी आगे न हो जाए, बंधन तोड़े तू। तोड़ूंगी तो भर दिए। के भर दूं? खाट। अच्छा, खाट भरनी सै के? मन्ने के बेरा, माँ के बेरा, के भरवा, माँ के ते थोड़ी सी भरनी उतरी। सारी उम्र बीत गई, सोड़ सी भर दूं, सोड़ सी भर दूं, पर इब आगे ना हाथ करती आना ना, कई बार सोचिए, बहू और छोरा मेरी मेर में है। इस बात का तो मन्ने बेरा है, अक बहू और छोरा तेरी मेर में है। क्यों सुणू था, बहू आके लफो से तंग, मेरी बहू बड़ी भाग आली, बड़ी काम आली, बड़ी कमेरी। अरे झूठ बोलने को तेरा सीखा है, झूठी बड़ाई कितनी करवा लो। तन्ने शर्म आवे है? बालक ने राजी बोल के काम करवा ले, क्या दिक्कत सै? अच्छा, शर्म भी मन्ने आवे है। और झूठे बड़ाई है, पुल तू बंद है। झूठे करूं चाहे सच्चे करूं, और गलत सै कोना सै, मेरी बहू अच्छी। अच्छी है? हाँ, गुण तेरे में होने चाहिए। देखो ना, भाज भाज चा प्यावे, तू भी पी ले। अरे मेरे वाले गुण तो तेरे गले ढके गए, तो आप गट गट पी जा, अर मैं आड़े बैठा रहूं। कोई बात ना। बेवारस रहा। सारी बात खत्म कर, चा पीवेगा कि रोटियां का टाइम है, रोटी मंगवाऊं, बता। मन्ने या ढंग लागे, तू ना तो चाह प्यावे ना रोटी खुआवे, तो न्यू ये बातां बातां में मन्ने पार तार दी। न्यू करता उठ कर नर घेर कर चला जा, जब न्यू आ जाता है। के करूँ आगे घेर में? डांगरा तू संभाला, वो और मैं तो साला आगे होके चाले, तू चालू, न्यू कौन जाऊं? घाम लग गया। और घाम लग गई सी, तो उसका भजन लाल के ब्याह रखी है, काम करना पड़ेगा। तू भजन लाल तो कम सै। हाँ, भजन लाल मैं किसा है कोनी ठीक सै। मेरे तो आगे आगे होगी ना तो काम चल पड़ेगा, और ना पे कौन जाऊं। अगले पां मैं हूँ। अगले पां तू है। इब तो तू कहे थोड़ी देर पहले, अब सब की मैं सूं, और इब काम का टाइम बोला ना, मैं तो कौन जाऊं ना। ना, चल पड़ूंगी। हाँ। रोटी टुका खा के चलांगे, पर बनवा लियो एक बार। रोटी टुका कौन खांदे, आगे खावा है, बावली नहीं बण्या करदे। मेरी बात सुनो, डांगर कसाई कुत्ते खड़े हैं, अनबोल धन सब के बोल के न्यू कह देंगे, मन्ने तस लाग रही। अच्छा, भाषण खत्म करे, हर चाल। ये भाषण लागे रे, काम की बात कर दे, इतना भाषण लागे। देख, देख वो भाजली, ठीक। तेल पर के छींटे लागे हैं, काम करन जोर पड़े सै, और जोर पड़ जानी दर्द भी हो सै। मन्ने बेरा पिट गया। मत बोला घणा। अच्छा। चाली पे। बोलती बंद करेगी। ना, कोना करती, चल। बेरा कोनी। सरक ले। सरक ले। बाजा बाजना बंद को है ना। जब तो कहूँ, ये झूठी बड़ाई ना तारया कर। बोलण में तो बारा नहीं है। न्यू कहा सरक ले। चल, चल आगे नो। मनदीप, भाभी राम राम। राम राम हिमांशु। क्यूकर आणा होया आज? वो काम आ था मेरे को। हाँ, बता, के काम? मेरी ताई कड़े गई? तेरी ताई और ताऊ तो बाहर न जा रहे हैं, कोई सा कोनी घर न। काम तो नहीं था ले। बता, के काम था, मन्ने बता दे। स्प्रे वाली टंकी लेणी थी। स्प्रे वाली टंकी? हाँ। सै तो अपणे, पर कोई सा घरां कोन्या तो मैं बूझे बिना क्यूकर दे दूं? हाँ, जब तो मन्ने बूझी है, माता और ताई है कि नहीं। आधे पौने घंटे में आ जांगे, फेर चक्कर मार दिए। भाभी, आध पौने घंटे में तो काम हो जा फिर। अच्छा, तो तू न्यू कर देवर, तेरा ताऊ और ताई प्लाट में जा रहे हैं, तो उनके धोरै जा यार, उन तै बूझ आ, जब वे कह दें ना, तो तू फेर आ जाइए। तो फोन करा था कि? ना, फोन कोन्या तेरे ताऊ धोरै। ठीक सै। ठीक सै हिमांशु, तू जा आ, बूझ आ, अच्छा? फिर भाभी, मैं चाय पाणी कोनी पिया? चाय पाणी प्या दूंगी, या के बात कह है? बूझो, बूझो। ना, आ जा, चाय पाणी प्या दूंगी। उफ। बिजली भी गई। लो पाणी। कौन बोला था? हिमांशु आ रहा था। के कहा था? स्प्रे वाली टंकी मांगा था, फिर मैं तो नाट गई। क्यां तै? माँ बाबू तो है ना कोई, उन के बूझे बिना क्यूकर दे दूं? हाँ, यो काम तन्ने सही करया। हाँ। मैं न्यू कहूँ, जिस घर में माँ बाबू जिंदे हो ना, उड़ै चौधर माँ बाबू ने दे दे। ये आप ही टेंशन फ्री हो रहा। और ना किमे लेणा, ना किमे देणा। और चिंता है ना क्याहें की। और के, अपणा दो रोटी पावां अर खावां, मौज ल्यां। और फिर न्यू बोल्या, "भाभी, चाय पाणी ना प्यावै।" मैं कहा, "ले प्या दूंगी," फिर बनाण लागी, फिर नाट गया। ना देख, मैं न्यू कहूँ, घरां चाहे कोई आ जाओ। के पा गया ही मैं? के रखी था? घरां कोई भी आदमी आओ, चाय पाणी बिना नहीं जाणा चाहिए। बनाऊं थी मैं, हाँ। फिर न्यू बोला, "ना भाभी, मैं ना पीऊँ, मैं तो मजाक करूँ था।" हाँ। फिर किस टाइम से जाओगे तुम? खड़े हो ल्यो, नहा धो ल्यो। मैं शाम में जाऊंगा। ये ना जाओ। नाइट की ड्यूटी है आज। अच्छा। और मैं न्यू कहूँ 4-5 दिन कोनी आऊंगा। क्यां तै? गर्मी का टाइम, अप डाउन कोनी करया जा, और ना शाम ने साधन मिलदे, और बाइक लेके चल्या कोनी जा इसी गर्मी में अपणा। ना, ठीक सै फिर, 4-5 दिन में आ जियो, खामखा लुआं में बीमार और हो जाओगे। बीमार हो जाए ना तो दूने रुपये लागेंगे। ना, ठीक। के फायदा इस चीज का? ना, कोई फायदा कोनी। उड़ै रहण ने जगह मिलण लाग री, खाण ने रोटी मिलण लाग री, और के चाहिए बता? फिर शाम ने जाणा था तो ये घेर कान जाया होए, डांगरां ने संभाल्या होए, माँ बाबू गए। ये बात तो कि जाण दे। जाण दे का कोई मतलब कोनी होंदा, एक आधी बार तमने भी संभालनी चाहिए। कोई ना। एकला नौकरी नौकरी तै काम ना चाले, घर गृहस्थी भी देखणी पड़या करे। बावली पूछेगी तू। हांड आवेंगे इस बहाने दोनों जणे। वे तो हांड आवेंगे, आप भी अपणे शरीर कानी ध्यान दे लो, कितने फूलते आण लाग रहे। तू तो जमा बावली पूछ रहेगी। खांदा पींदा घर का हूँ, और ऊपर से सारी टेंशन बाबू ले है, मैं ले हूँ तो भी। थोड़े दिन में ना ठा के उठाणा बैठाणा पड़या करेगा। ना, ना, इसी प्रॉब्लम कोनी। हाँ, खांदे पींदे घर तै, हम भूखे घरां तै, हम भी खांदे पींदे घर तै सां। भूखे घर तै है तू। किसी बात कहण लाग रहा है, बताऊंगी मैं आगे। बता दिए। हाँ, बता दिए। हांडे ढोलकी ने ले, खड़ा हो ले, चल घूम के आ। ना मत को, घूम के आऊं, नहीं, पर थोड़ा सारे काम मैं करूंगा। काम बैठा बैठा करे है, किमे भाज दौड़ का करे है? पर नींद पूरी कोनी, इतना बेरा कोनी, सारी रात काम करना पड़ा है। लिखाई पढ़ाई न्यू ना होती, आँख खराब हुई। बातां तो ऊपर आण कोनी देवे। बातां तो आण दे है, देख एक बार भी बोलण दिया होता मैं ढंग से तो तने। ठीक सै, रोटी बनाऊं, रोटी तो खा लेगा। हाँ, रोटी खा के फिर जाऊंगा शाम को। अब कह दिया आलू के परांठे बना दे। ना, वो कोनी खाऊं, गर्मी ज्यादा है। ठीक सै। लासी होगी ना? हाँ, लासी दूंगा सा ना। ले। घाल दे नुन तै। ढंग तै, कदे को डंगर वा बड़ जाए। अरे डंगर वा तो डंगरां के वे लाश के में इतने सूने डंगर हो रहे हैं। अगर बूझे ना, मैं न्यू कहूँ। सारे बाखर ना खा जाएंगे जब। बाखर दूध पी के जोड़े काट दे। हाँ भाई। एक बार चली मेरी गेल्या। अरे कित ले जा प्रदीप? वो म्हैस ब्यावै है, वो कटड़ा और छोड़ रहा है, कटरवा। कटड़ा और छोड़ रहा है। अरे एक काम कर लेना, हो जागे ले जाने मेरे। देख काका है, आपने चालणा कोनी, दूसरा घर बता दिया। अरे चालण की बात या बताऊं। बेटा, तेरे काका के हाथ में थोड़ी दिक्कत सी है, हंगा ना लागा कदे फिर। जोर सा को लगता बेटा। तो हमने बता दिए कि मैं कर लेंगे। अरे बताण की बात नहीं बेटा, एक तरीका हा हो हर तो बालक से काम काम है, और जागे में हिम्मत बतेरी है, तगड़ा है वो तो, तू जागा ना, तेरा गैल हो लेगा। छोरी का जा रहा है, तू चाल। ना होगा जब आया छोरा, कोई बात ना, मैं भी नाटगी, कोई ना, देखे बुरे बखत में जाया करे, कदे के में डांगर का हो जाए, संभाला जा। अरे मैं नटदा कोनी, फिर मैं सोचूं डांगर दुख पाओगा और वो जान सिरे कुरे ना। बता दिए छोरे ने जब। किम बात कोनी, मैं तने तेज पत्ती की चाय प्या दूंगा, आ जाएगा हंगा तो। तेज पत्ती चाय तो पी लूंगा। तो थोड़ा बहुत किमे तेल तेल दिया था। सारा सौदा दे रखा है, तेल का पीपा दे रखा है, और दे देंगे। अरे पीपा धरण तै काम कोन चले रे बेटा, उसमें भैंस नहीं दिंदा थोड़ा बहुत, किमे देही में चिकनाहट आवे। तू इतना बोलण लाग रहा है, इसका गेल्या चले आया जा ना, इतना डांगर में के हो लेगा? काका चिंता ना कर, हमने तेल पानी भी दे रखे से, और बेचारी जमा मुंह भारी है। अरे तमे हूँ तावल कर रहे हो, गादड़ी तोड़े बेर कोनी पाक्या करे, ऊपर तो हुक्म होन जिब्बे अगर सारे काम। हुक्म तो आ रहा है, आगे की इजाजत कोन मिलण लाग रही, चल तू। सुन, तन्ने जाणा तो सही, क्यों टाइम बिरान करण लाग रहा है, इतने डांगर दुख पा लेगा। तन्ने बेरा कोनी के, 40 दिवाली खा राखी है। अच्छा भला तन्ने न्यू बेरा, अक पशु का जब टाइम आ जाए है ना, अपना आप ब्या जाया करे है। ये क्यों वकील बन रहा है, पूरी पछोतो चल लगा का। अरे चल भाई। न्यू तो सबने बेरा, हर एक चीज का टाइम हो है, हाँ। पर जाके ना, थोड़ा बहुत हाथ पल्ला ला ले। तू जा। चल भाई, चल। मेरे बेटे को खींच ले जाए। देखन, चाले करे, 1 घंटा हो लिया भाषण देते ने, न्यू नी, कोई बात ना, मदद कर ले, मैं भी चालूं ही, बाड़ा के करूंगी। देखा है, दो जने। कोई ना देख। माँ, राम राम। ठीक सै के? न्यू क्यूकर दर्शन दे दिए? आए, तू तो ले दे बैग। बैठ जा। बैग ले। तू तो याद कर दी होगी, मन्ने बेरा खाने की चीज ल्या रही होगी मेरे ताईं। अच्छा, खाण खातर ही संभाला है के? और? तू तो याद करे कोनी। मैं सोची चल मैं ही मिल आऊं छोरी तै। नहीं माँ, फोन पे बात करण लाग रही मैं, और वो भी तुम तो सरप्राइज दे दिया, शाम ने बात हुई जब तन्ने बताई। एक किसा सरप्राइज दूं थी, मेरा ही मन उठ गया, मखा छोरी तै मिल आऊं। ए माँ, सही करया तन्ने यो तै, मेरे पे तो लिकड़या नहीं जाता। हाँ बेटी, तेरे पे क्यां लिकड़या जा था, तेरा तो घर लाग गया इबे। माँ, अच्छी तो बात सै, सुथरा ढाल घर बसा री, और मेरे सासू ससुरा तै सब तै बूझ के देखिए, कदे दाऊं बढ़िया ढाल सेवा पाणी करूँ उनकी मैं। फिर अच्छी बात सै बेटी, और मैं तो या ही सुणना चाहूँ, अक न्यू कहवां थारी बेटी सेवा पाणी खूब करे जी म्हारी। ना, इब आ जाएगी मेरी सासू थोड़ी घणी हाण में, जब बूझ के देख लिए। किन्ने जा रही तेरी सासू? बताई तो थी मन्ने तेरे ती, गतवाड़ में जा रही है। ए चौधरी ने। राम राम। राम राम। ओ, ठीक सै के? हाँ, मैं ठीक सूं। अपनी न्यू क्यूकर एकदम तै आणा होया? बस जी कर गया थारे तै मिलण ने तो आगी। ए, बहुत खुशी होई मैं तो इस चीज तै। ले माँ, तम बतला लो, मैं चाह बना ल्याऊं। ना, आ जाओ आप। आए, प्याइए ना बेटी। इब आई थी माँ। अच्छा, बना ले, इतनी आण लागी, मैं ना आऊं तो चाय ना दे बेचारी ने। कोई बात ना जी, इब्बे आई सूं, बस मान दे पूछूं थी फिर थामने। अच्छा। और ठीक ठाक ना शरीर तो तै? जमा ठीक सूं, जिदे तो आगी आड़े लगे। बहुत अच्छी बात है। और सुनाओ, थामी किन्ने जा रहे प्लाट में? हाँ, बस न्यू जाणा ना देती मेरी तो बेटी। सच में, मन्ने तो बेटी के है, पेट तै ना जामी, तो इसी बेटी दे दी। अक तेरे तो फालतू मन्ने अपनी लागे है। फिर ठीक है चौधरण, मैं भी याए सुणना चाहूँ थी थारे मुंह तै। चौधरण, घी होगा तो अंधेरे में दिखेगा। सुणना के चाहो थी, या तो सच्चाई सै। संस्कार इतने बढ़िया दे रखे चौधरण तन्ने। ले जी, देखो, मन्ने तो जो मन्ने किमे सिखाया है, थोड़ा ही लागे सै। आड़ै आके भी उसने किमे न किमे सीख्या ही है, बहुत बड़ाई करे है थारी भी। चलो चौधरण, करे है तो ये म्हारे भाग। ना जी, भाग तो म्हारे है, जो बेटी ने इतने अच्छे सासू ससुरे, परिवार बढ़िया मिल गया। चलो, न्यू कहा करे, जोड़ी तो बनानी है ऊपर आले ने, माध्यम हो हमारे जिसे तो। या बात तो सही है जी, जोड़ी तो ऊपर तै ही बन के आवे। देख, न्यू तो पाछे तो तेरा नाम हो रहा है, उरे तो म्हारा नाम हो रहा है। कर्म करण लाग रही छोरी थारी। इब तो जी वा थारी है सै। कोई बात ना। कहा करे, बाप का नाम तो ना, बाप करो ना इतने रहे है। वा बात तो थारी है, बहू कुहावैगी। बात है ठीक सै। सुसरे का भी नाम, चार आदमी बाहर न्यू कहें, अक बहू ले आया के दवाई दुई? के दवाई लिया, दवाई तै क्यों फर्क कोनी पड़ता। मैं तो घणा दुखी हो गया। एक बार धरण दिखाया हो उस पे। धरण तो ना कदी, मैं भी देख दिया करूं। इब न्यू कह बोल्या, तन्ने रोटी खा रखी है, क्या है, गुलगुले खा लिए, मन्ने खाया था उसतै घणा तो लेके लिया। अच्छा सुणे, हाँ। तन्ने बेरा चौधरण आ रही सै? चौधरण? हाँ। ना, मन्ने के बेरा, मन्ने सुपना आवे, मैं तो आड़े बैठे के मैं जाणू, आड़े बैठा दियो मन्ने तो, बेवारस करके ना। बेवारस के आदमी की बैठक बनाई सै, न्यू मत कहा कर। फिर मन्ने के बेरा चौधरण आ रही है, कड़ै है? फिर मैं बताण लाग रही। बुला तो ले, मिल तो लेंगे। बुलाऊंगी जी मैं। और के, और के। ए रेखा, रेखा ए। चौधरी ए बेटी, तेरी माँ ने भेजी है। बहू हाथे चोळ मरावे सै। चौधरी ने कह दिया जी। चौधरी ने। हाँ जी, राम राम जी। राम राम जी, राम राम। बैठ चौधरी। और ठीक सो? ठीक ठाक जी, थारी। के बात, किमे नाराजगी मेरे ते? ना जी, नाराजगी के होती? तो भी इसने बताई सै के बोले चौधरण आ रही है, के बात, मिले भी कोनी ना। थम घर नै कोनी थे जी, मैं तो आंदे ही पूछूं थी। यो हो सै लाड, सीख ले चौधरण से किमे, अर तो खाए को धापन अण घर। देख ले चौधरण इसके काम, सारी अन्नू झलकारे दे रखे है। मैं कहूंगी फिर तू झिकेगा। क्यों? तू चौधरण ने रख ले ने। फिर चौधरण रह जाएगी, म्हारा के ने कोनी बनता। एक बात, तमन तो दो रोटी खाणी सै, चाहे चौधरण बणाए दे, चाहे तू बणाए दे दे। बात ना जी, चौधरण अच्छी लागे उरे तो। चौधरण, मैं तो वा बात कहण की भी कोन्या, अक मैं उड़ै चली जांगी, अदला बदला कर लिया। बुढ़ापे में क्यों अदला बदली करवावे? टाइम पर टूक तो दे दिया यार बना के, या थोड़ी मीठी बोल लिया कर बस। अच्छा, और मुंह तो मैं तेरा चोले मारूं हूं ने। चोले में कसर छोड़ दे, मंदी। मजाक करे। ठीक सो? आ गया बेटा? हाँ। अच्छा। ठीक सै। बाबू। हाँ। ले, पेमेंट ले आ। अरे फिर तेरी माँ ने दे दे, फिर या तो दे ठा के दे। ले माँ। तनख्वाह मिल गई बेटा? हाँ, पेमेंट मिली है। ना, तनख्वाह कोनी मिली, बैंक में चोरी करके ले आया। उल्टी बात करनी 24 घंटे। बाबू, तू भी किसा मजाक करी जा। और मेरे संदे के बेरा तनख्वाह भी ले आओ गयो। कोई बात ना बालक, दे ले ही रखे कि तो न्यून तो ले आओ, मन्ने के बेरा। ये ठाए के धरने हैं, कदे न भूल ज्या। ठीक सै। ठीक सै बेटा। ठीक सै, न्यू करांगे, दे ले लेंगे जिसके ले दे रखे सैं, और देख लेंगे, बरत लेंगे। और के देख ले, ठाए धरने और सारे बरत लेंगे। ठाए के धरे यार, बचा कर दो पीसे, ये बालक आज तूने गधा गद्दे हैं ना, तड़का हिसाब भी मांगे। कोई बात ना। क्यों चौधरी, गलत कहूँ मैं? ना जी, इसे फालतू कोनी बरतन वाली चौधरण, हिसाब के बरता है। हिसाब का इन्हें बेरा है, एक का दो का तो बेरा कोनी, अनपढ़ की देगी। ना जी, सारी हाण मजाक भी ना करया करो इसे, इसे कदे मैं बुरा मान जाएगी चौधरण। बुरा मान जे, मेरी झोटी खोल रही है। इसे आंडा का ढकनी में चून घाल ले, ठीक सै। या बात तो मन्ने में ले जिए, ये तो बड़ी आ रही है, रोटी पोई दे देगी। न्यू तो मन्ने बेरा छांट के मैं ल्याई थी, जाए तो तेरा घमंड हो रहा सै। छांट के बेशक तू ल्याई हो, मैं चौधरी के संस्कार सही। वा बात तो मैं कहण लाग रही। और चौधरी ताम सुनाओ, ठीक ठाक सो ना? ठीक ठाक जी। के बात की मैं हूँ दे ते जड़ से रहे हो? बस जी, न्यू थोड़ी गर्मी सी पड़े है बस, गर्मी। गर्मी में नींबू पानी यार, नून ना का पानी पिया करो। पीऊँ तो सूं जी, इब थमने बेरा है गर्मी इतनी पड़े है। हाँ, या बात तो सै, गर्मी के बेगन पड़े जमा। मनु कहूँ, अरे एक बात और सै, तो या बुरा मान जाएगी, बुढ़ापा में गर्मी से देगी अपन, है ना? वो कहा अगर बुढ़ा का तो सब किमे लागू सै। थमने है ना तेरी काकी काम करवा। क्या नहीं पकड़ी लाओ इन्हें? अरे इसकी बियाड़ बात कर, इसकी काम ना कर दी। अच्छा। तो रेखा ना किम पढ़ा देगी। ठीक सै, तो अपना बैग ठा तुम बात कर। बैग लियाओ घर तै, ठीक सै ना? ठीक सै, स्कूल का और कोर किते जाइए ना, सीधा आड़े आना है तेरे काकी धोरे। ठीक सै, जाओ तो भाज के लियाओ था। वो तनख्वाह मिल गई होगी आज तै? हाँ, मिल गई, बात दे दी मैंने। सारी दे दी। के बात, तन्ने चाहना के? मन्ने चाहिए थे कुछ रुपये। जितने चाहिए, मापा ले लिए। ठीक है। हाँ, तो कोई दिक्कत वाली बात कोनी। क्या में चाहिए तन्ने, के ले आओगी? अच्छा, इब सारी बात बताऊं, बहुत सारी चीज इसी हो जो ना भी बताने की हो। तो ठीक सै, भागवान क्यों छो माँ है, मापा ले जी, दे दे इतने रुपये। हाँ, मैं ले लूंगी। यो के करया? के कर दिया, पानी खंडाया था, उस तो फूट गया, शाम दूंगी। ठीक सै तो। ठीक सै, गई सी समझ लो रखी थी, मन्ने कुछ टैल बचवा दे आड़े। हाँ, अगली पेमेंट पे देखा। के कर रहे? आए माँ, यो कूड़ा घालूं, ये पापड़ा सा पाट रहा था। हाँ, नौकरे बनी रही है, सारी हाण काम का लागी रह सै जब देखा। के हो गया, इस तरह क्यां ती ताती हो रही है तू? ए माँ, ताती कोनी हो रही, उरा आ जा, शायद घड़ी बैठ भी जाया कर मेरे धोरे भी। ए माँ, घणे काम हो जा। काम तो हो जा, फिर वा तेरी सासू भी कर रही थोड़ा बहुत, जरूरी सारा तेरे लिख रख्या सै। बतेरी उम्र होगी उसने काम करदी ने, इब उसके ठाल के दिन सै। इब्बे तो उसके हाड गोडे चाल हैं, हाथी जितनी देही ले रही, कह जितना काम कर दे। ए माँ, वो फूल रही है मेरी सासू, उसकी गोली दवाइयां का शरीर सै। ये रहन दे, तन्ने पागल बना हुआ, नोट बड़े गिण ले गड्डी की गड्डी, जितना आ रहा। ए माँ, फिर के बात होगी? नोट गणन तो उसका बेटा ल्या के देवा तो गणे तो गिए। तो बेटा तेरा भी किमे लागदा होगा, बावली। फिर मेरा लागा तो के मतलब तेरा? तू रुपये ले थोड़े घणे, तन्ने दे हो बटेऊ किमे रुपये? मन्ने बटेऊ पर रुपये लेने की के जरूरत है? मैं मेरी माँ पर 10 मांगू तो मन्ने 100 का दे है, उस पे ले लिया करूँ। अच्छा। और? चल तन्ने मान जाएंगी मैं। तू तेरी सासू पे ना 2000 रुपये मांग के देखी, जब बिना पूछी तन्ने दे दे तो मैं तन्ने जान जाएंगी। माँ, किसी बात कहने लाग रही है? इब आ जाए मेरी सासू, इब मांग के दिखा दूंगी। अब मैं दो मांगूंगी तो वह चार देगी। आज तो इसी बात ना हुई है माँ। जब बेटी तेरी सासू तन्ने बिना पूछी रुपये दे दे ना, नहीं पूछे क्या मैं बरतेगी, तो फिर मैं झूठी और तू साची। जो कहोगी ना, वा बात मानूंगी मैं। अच्छा है माँ। हाँ, और मेरी बात सुन, मन्ने के तू भूंडी लागे या माँ की ममता है, मैं भी न्यू सोचूं मेरी बेटी इस घर में राज करे। ए माँ, तू उल्टी बात मत ना सिखा। देख, म्हारा बढ़िया परिवार चल रहा है और खूब लाड करे मेरी सासू मेरे, ठीक सै। और काम करना तो मेरा फर्ज सै। काम करना तेरा फर्ज सै, ठीक सै। इन लाडां का आड़े बेरा पाट जाएगा, कितने के लाड करे तेरी सासू, झूठे सै के साचे सै। कोई बात ना माँ, इब आ जाए मेरी सासू और आए पाछे मांग लूंगी, और तू देख लिए, बिना पूछी देगी। चलो ठीक सै, या बात तो बेटी, फिर मन्ने के सै, मैं तो तेरी मेर में कहूँ सूं। ए माँ, वा बात तो सारी ठीक सै, पर तू तो मन्ने अच्छी शिक्षा दिया करती, इब तेरे के हो गया, तू क्यां ती भड़काण लाग रही है मन्ने? मैं भड़काऊं कोनी, तेरा भला की कहूँ हूँ। नू बता, बटेऊ की कमाई, उसका के हक सै? वो आपका धणी की कमाई भी धर ले, और इस बटेऊ की भी। तेरा हक सै बटेऊ की कमाई पे, तनख्वाह तू लिया कर। ए माँ, फिर यो इसका बेटा भी तो सै, मेरे ते पहले तो एक बेटा है। बावली रहेगी तू तो। मैं तो न्यू सोचूं इस घर में खूब राज करे, तेरी चाल सारी, हैं? तनख्वाह लेने का तेरा हक सै, ना कि उसका। माँ, मेरे ती तो मनदीप न्यू समझाया कर, माँ बाबू पर भड़क छोड़ दे, खामखा टेंशन ले होगी, सिरदर्दी रहोगी, नींद भी ना हो रात नै, टेंशन लेके सोऊंगी तै। कौन कहे नींद ना और क्यां की टेंशन? एक गड्डी रुपया की ल्याओ सा, बटेऊ भी ना आला दिन बरता इतने बरतर, बाकी आपके बचा के रखे। फिर माँ, इब किस्ती लेणा है, देणा है, धरणा, ढकणा, सारा मेरी सासू करे है। इब मन्ने ज्ञान तो कोनी इन बातां का। ज्ञान तो बेटी लेओगी ना जद आओगा, मैं सिखाण लाग रही, तू सीखती तो कोनी ज्ञान है। मेरे समझ में कोनी आंदी ये सारी बात माँ। मेरी सासू तो मेरे ती न्यू कहा करे, बेटी खा पी मौज कर। एक जूतियां की जोड़ी मंगवाओगी, वा तीन ल्यावे है, एक सूट मंगवाऊं, वा पांच ल्यावे है। पता फिर मन्ने क्यां की कमी है आड़े? तू ल्या के तो देगी, कमाई तो बटेऊ की। बता, वा तो न्यू सोचे है, कदे इसका हाथ मुट्ठी चल्या जा नै और या दो की बजाय चार ल्यावा। तन्ने चाहिए ना उतने बरता बावली, तेरे धोरै है पाछा तो। हाँ? ना ही भी, मन्ने कमी तो कोनी राखती माँ, मेरी माँ। तू अरे ये सूट, ये 200-200, 400-400 के सूट पहरी जागी, क्यों? इतने कमाण लाग रहा बटेऊ। माँ, ये 200-400 का कोनी है, 950 का तन्ने ही दिया था। ये रहण दे, ये वो सूट कोनी। वो ही है यो, मैं तन्ने ही दिया था। मेरे तो ननद भी कोनी निकले, मन्ने उसती दे दिया होगा। कढ़ाई का सूट था वो तो, बदल दिया होगा तेरी सासू ने। मेरी सासू किस्ती देव थी, एक मैं बहू, मैं एक ये इसका छोरा और दुराणी ना, जेठाणी ना, ननद ना मेरे। तो मेरे के कई छोरी सै के, हैं? तू एक दिखा सै मन्ने, तेरा ही भला की चाहूं, फिर तन्ने तो मैं भूंडी लागू सूं जमाए। ठीक सै लाडो, मैं के तेरा बुरा चाहूं सूं? तू बुरा मत ना मान, तू मन्ने भूंडी कोनी लागती, पर मन्ने वा भी अच्छी लागे सै। तो तू भी चाह सै ना उसने अच्छी लागे सै, तो दूध का दूध, पाणी का पाणी आड़े ही ना हो जाएगा। ठीक सै, इब आ जाएगी ना जब तू देख ली। ठीक सै, फिर तो शांति हो जाएगी तेरे। हाँ। ले तो इब चाय बना ल्याऊं तेरे ती। हाँ, बना ले चा। हाँ, ठीक सै। टेंशन ना ठाया कर घणा, बीपी मत बढ़ावे। ये टेंशन मन्ने सारी तेरे खातर और मन्ने के छाती पे लेके जाणा सै किमे। ठीक सै। ये सही है भाई। मानसू। हाँ, तो राम राम। राम राम तो ठीक है, के करण रहा तू? कि मैं तो फोन में। हैं? फोन में। अरे फोन में के करेगा? हैं? एक बात था कि पढ़ाई कर लिया करो मेरे। तो ये तो प्लस टू करी है। अरे प्लस टू करी क्या हो गया? सारी पढ़ाई होगी। तो रिजल्ट आया है। रिजल्ट तो आया बेटा, फौज फाज की तैयारी कर ले, फौज में भर्ती हो जाएगा। फिर तो ये बताइए, सकरदू फार्म रेस बन जाऊं। सकरदू फार्म रेस मारने की जरूरत बेटा, न्यू गाल में गड़गड़िया, सुथरा कोन लाग्या कर। या बात। आणिया जाणिया देखे तो के देखेगा? या बात तो ठीक है। फिर थारी शरीफ बालकां में गिनती हो है, हैं? आणिया जाणिया न्यू देखेंगे, फिजूला खड़्या है। के बात हो, कोई उलाहना, कोई शिकायत देगी? उलाहना शिकायत की बात तो बेटा या सै, अक मन्ने सहमी दिखण लग रहा। और दूसरी बात, थारे बरगे नौजवान पीढ़ी जो है, वा न्यू आड़ खड़ी होके टाइम पास करण लग रही ना। यो देश है ना थारे ऊपर टिक रहा है, आगे तो हमने चलाना है। ध्यान दो अपना करियर पे। ले तो पहली बार खड़ा, तो पहली बार भी न्यू खड़ा, भीतर रेंज कोन थी, ज्यादा बाहर आया था, और आगे तो कोनी खड़ा हूँ। बेटा बुरा कोनी मान्या करे, बड्डा स्याणा कोई भी हो, ठीक बात का गलत कोनी कहे, बस उन्हें समझण का नजरिया चाहिए। ना। और तो दूसरी बात, तो आड़ा खड़्या था ना, मन्ने भूंडा लाग्या है, और मन्ने भूंडा लाग्या तो मन्ने तेरे ती कह दी। दूसरी बात, तू न्यू भी सोचिए, अक ताऊ गलत कहे ठीक कहे, बड्डा स्याणा माणस कोई भी कहेगा, वो कदे भी गलत कोनी समझावे। बस उसकी बातां ने समझे, सोचे, अक यो के कहेगा है। और ठीक सै बेटा, पढ़ो लिखो, कामयाब बणो, म्हारा भी नाम होगा, म्हारा भी जिक्र चालेगा। और जब तम मांयले गलत काम करोगे तो जिक्र तो फिर भी चालेगा, फिर बुराई में चल जाएगा। जब अच्छाई में किमे नहीं तो बुराई में क्या आएगा सै? या तो है ही। हाँ, एक बात बताऊं, सच्चाई का रास्ता पे चलोगे ना, थोड़ी दिक्कत जरूर आओगी, थोड़ा कष्ट होगा, मगर सच्चाई का रास्ता बढ़िया पाओगा, साफ सुथरा पाओगा, सारी उम्र का तो सुख हो जाएगा। और जब बुराई का रास्ता पे चलोगे ना, तो बुराई का रास्ता मानना, हाँ, और कुछ दिन खातर राम राम, राम राम, और क्या हाल, ठीक हो? चलो बढ़िया। तो कुछ देर खातर दिक्कत आया कर आदमी ने, अक भाई मैं यो करण लाग रहा हूँ, तो मेरी बात ने सोचिए, समझिए, और बेटा कामयाब होके जाते। ना तो तूने सही बता दिया, जो मेरा हाँ। रास्ता में खड़ा था ना, जब कल फिर खड़ा होंदा, कोई और सोचा है कि नहीं? सोच के देख, तू उरा खड़्या है, मान ले, उरा खड़्या है, किसी और का बालक आके, और जै आड़े किमे गलत काम कर दे, तेरे जाए पाछे, नाम तो मेरा भी तो फिर। हाँ, जिकर यो आओगा कि मानसू भी आड़े खड़्या था। मानना तने करया कि ना करया, कोई बता भी देगा इसने करया था, मगर जिकर तो तेरा भी आया ना। गाल में खड़ा ना भी मेरा। हाँ, इस जिकर तो बच जाओ। मैं बताऊं, सवेरे ते लेकर सांझ ताईं कित्ते भी काम करण जाओ, कित्ते कमाण खाण जाओ, कोई डर कोनी, मगर सांझ में जब अंधेरा हो जाए ना, तो अपना घरां बड़ जाओ। ना तो ठीक सै। पशु पक्षी है ना, वो भी अपना घोंसला में बड़े। ठीक सै, जा बेटा कर ले। चलो, आज तो फिर चाय पानी की। ना, चाय पानी कोनी पीऊँ, फिर पीऊंगा चाय पानी। और तू मेरी बात मान ली, या तो मान लेता हूँ तेरी बात। ठीक है बेटा, बहुत बढ़िया। फिर मस्त कासण कुसण पड़े, बहू कित गई फिर? तो पड़े सैं। माँ। हाँ बेटी। आ गई घेर में तै? हाँ, आ गई बेटा। अच्छा, मन्नै एक काम था। काम सै, बोल बेटी, इतनी सोचण की के जरूरत सै? ना माँ, सोचूं तो किमे ना थी, मन्नै किमे रपियां की चाहना थी। रपिये? रपियां की क्यां में जरूरत पड़गी बेटी तन्नै? तू बता चीज के मंगाओगी, वा ए ल्या के दूं अपनी बेटी नै। माँ, सारी चीज के बताण की होया करै? आए बेटी, आज तै पहले तो इसी कोई बात ना हुई थी जो तन्नै बताई हो अर मैं ना ल्याई हूँ। ना, इसी कोई बात कोनी माँ, मन्नै रपिये चाहिए थे 2000। 2000? बेटी, 2000 तो कोई ना रपिये इब। बरत दिए तेरे बाबू नै परसों। हाँ, 50,000 तनख्वाह मिली थी उसनै। आए बेटी, फेर इब एक एक हिसाब दूं के तन्नै? तू आज तै पहले तो ना बूझ्या करती न्यू। हिसाब की बात कोनी कहंदी माँ, मैं तो बस 2000 रुपया की तो बात कहूँ हूँ। बेटी, तू 2000 की कह, मैं न्यू तो कहूँ, कोई ना 2000 रुपये। ठीक सै माँ, इब ना ही है तो के कह सकूँ? ठीक सै, कर ले काम, और मैं तेरे बाबू तै बात करूंगी। ठीक सै? ठीक सै, घेर का निमटा आई? हाँ, मैं निपटा आई। अर इन कासणां नै ठा ले। ठाऊं ए हूँ, फेर इतनी काहली क्यां ती मान्नै है? काहली कोनी मानती बेटी मैं, ठा ले, किमे ना बात। रोटी घाल राखी माँ। माँ कहवै थी वा बात साची सै, देख किसा व्यवहार करया सै। टंकी में पाणी मन्नै लाग्गै कम सै, जमा ए थोड़ा थोड़ा चाल्लै सै। माँ। हाँ। के करण लाग रही है? आए, नहाण की तैयारी करूँ थी। बोल। के बोलूं, जो तू बात कहवै थी ना, कती साची लिकड़ी। भर ल्याई बटुआ, दे दिए? कोन्या दिए, न्यू बोली कोन्या 2000 रुपये, बरत दिए। मन्नै तो बल्कि न्यू भी कही थी, अक 50,000 तनख्वाह आई थी, हाँ। सारे बरत दिए। अर तो न्यू बोली, तेरे ती एक एक रुपया का हिसाब दूं। माँ, मेरे तै इस तरीके तै बात करी, अक तेरे ती सारा हिसाब दूं। तू देख ले बेटी, किस तरीके तै बात करी सै, हैं? कमावै बटेऊ, चौधर करै वा। जिद्दे तै कहूँ तन्नै संभाल ले बागडोर। सही कह माँ, मन्नै तो कदे इस बात पर ध्यान ए ना दिया। आज आ लेण दे उसनै, मैं बताऊंगी। बताऊंगी कोनी, लड़ाई ना करिए बटेऊ गेल्यां, प्यार तै बात करिए। तेरा यो बोले तो सब किमे खो देगा ना तै। अच्छा, ना ठीक सै, आराम तै बात करूंगी, ना ए पाछा। अर भरी माँ, मेरै तो उस बात की टेंशन बन गई दिमाग में। मेरी सासू नै गर्रे से में बोल कै अर लिकड़ ली। तो देख ले तू। न्यू बता, तू तो नरी काम काम करण की सोचै है, ये न्यू सोचै काम करी जागी, रोटी खाई जागी। माँ, मैं खाट पर तै नी उठण देती, कती आगै तै आगै, आगै तै आगै न्यू करी के जाए, ले माँ, ले बाबू, ले माँ, ले बाबू, न्यू राखूं मैं। अर देख मेरी कदर। आगा काम करी जा, जिद्दे तो कदर कोनी, अर कोई जरूरत कोनी काम में टूटण की पाछे इतनी। ना, मत को करूँ ना, कर लेगी। करया कर, कह दिया कर, मेरा तो सर दुखै है, असंग कोनी, बावली के बिगड़ रहा है इसका, झोटा वर्गी पड़ी सै तो। और तू भी तो करै माँ अपणे घरां सारा काम। के करूं, मन्नै तो करणा पड़ै सै, हैं? आज पाछे मैं भी ना करूं, आप कर लेगी अपणा सारा काम, मैं तो बहाने ले लेके पड़ जाऊंगी। और बात छोड़, बटेऊ नै मुट्ठी में राख जमा। हाँ, सही कह है। बटेऊ काबू में सै ना, तो के कर लेंगे ये? हाँ, उसनै कहूंगी सारी तनख्वाह मेरे हाथ में ल्या के दिए। हाँ। सही कहा ना? बेटी, तन्नै खुश देख के तो मैं भी खुश हूँ ना। मन्नै के जरूरत है, के चाहिए मन्नै आड़ै? और तू भी ना जावै कड़ै, नहाण की तैयारी करै, तू डट जा, तेरे रहते मन्नै हौसला मिलै सै। ठीक सै, डट जांगी, फेर नहा तो आऊं। हाँ, नहा तो ले, खैर वा तो कोई बात कोन्या, पर है ना, तू जाइए मत ना। हाँ, ठीक सै। हलवा बनाऊंगी तेरे खातर, और मेरी सासू खातर ना राखूं। ठीक सै, जो तेरा मन मानो वो करया कर, आपे छिक लेगी या, कितने एक दिन चलाओगी। ठीक। अर ये वो रोटी सब्जी का काम पड़्या है ना, मैं कोनी करूँ, आप कर लेगी। सांझ आलिया का, इब तड़के का तो कर दिया था मन्नै। कोई बात नहीं, मैं कहण लाग रही तन्नै, न्यूए करया कर, ये जरूरी सै। इब न्यू घणी चौधर में पैर न्यू ना मारया कर काम की में। चौधर ले तो असली ओढ़ लिया कर। सही कह माँ, तन्नै या बात तो मेरे ती कती बढ़िया सिखाई। आज पाछा ज्यूकर तू कहोगी ना, मैं कती न्यूए चालूंगी। ठीक सै, मैं तो न्यू सोचूं बस तू राज करे इस घर पर, मन्नै चाहिए ना किम्मे। बता मैं के किम्मे लेके जांगी तेरे तै? ना, तन्नै के लोभ हो था? फिर? तन्नै तो दो रोटी खाणी है, और इब तू आड़े खाइए दो रोटी, जाण की जरूरत ना है। तेरी बेटी की चौधर आओगी तो तू घर में ही सुथरी लागेगी, मन्नै तेरे तै हौसला मिलै। ठीक सै बेटी। ठीक सै। तू कह तो कोन्या जाऊं। हाँ। देख, पसीने आगे घाम में खड़े खड़े। हाँ। हैं? आ तू घाम में के खड़े खड़े, मैं तो टेंशन हो रही थी, मैं कल बता आऊं माँ ने, मेरे तो न्यू न्यू बनी, मखा तू ए तो किमे राह दिखाओगी मन्ने। फिर मन्ने तो बेरा था, तेरे आंख्यां पर जो पट्टी बंध रही थी ना, वा तारनी भी जरूरी थी। सही तारी माँ तन्ने, तन्ने ही तारी मेरी आंख्यां की पट्टी। ना मैं तो इसी आंधी होकर नौकरानी की ढाल इनके आगा पाछा हांडी जाया करती। अरे इनने मेरी कुत्ते जितनी कदर नहीं करी। सुआली सी बात तारी जागी ना, चौधरण काम खूब करे है। ठीक सै, अर जा, इब मैं नहा ल्यूं। ठीक सै, नहा ले, तो इतने मैं हलवा बनाऊं अर लको के धर दूंगी, माँ बेटियां का बनाऊंगी। चिंता ना कर, मैं या ही पानी गेर के दे। ठीक सै। करड़ा काम हो रहा है, रात तो होगी। सुणै के? हाँ। किसा आराम तै बैठा है तू? के बात? क्यों, टेंशन सै? हाँ, हो रही टेंशन तो। क्या ही टेंशन? बेरा है? हाँ। आज रेखा ने मेरे पे 2000 रुपये मांगे। बहू ने? हाँ। 2000 रुपये दे दे। थे तो कोन्या। अच्छा, बरते गए? हाँ, मैं दे दिए ना परसों, तन्ने तो मांगे थे। तो फिर क्या हो गया? के हो गया के? आज हो तो के गया, आज तै पहले बेचारी ने कदे रुपये ना मांगे थे, और आज उसने रुपये मांगे, और आज मैं नाट गई। देख, किसी बावली बात करे, अपनी बहू सै, इब नहीं है, आगे दे दिया हाथ में रुपये। और दूसरी बात, इस ढाल की बात दिमाग में कोनी लिया करे, ये छोटी छोटी बात हो सै। बात तो कुछ कोन्या, पर मन्ने है ना, फिर भी महसूस हो रही है घणी है। अक बहू ने पीसे मांगे और मैं नाट गई। छोटी छोटी बात दिमाग में नहीं आती, घरां में न्यू चले जा रहे, एक मोसर ना हो, एक सम दूणे भी पा जाए, के बात सै? गृहस्थी सै या, ठीक और तो कुछ बात कोन्या है। देख, उसकी माँ रही है। है। उसकी माँ सोचेगी, अक मेरी छोरी ने पीसे मांगे, उसके है बतलावे, मेरा तो बोझ हो रहा है इस बात का घणा। दिमाग पे घणा बोझ नहीं दिया करते। उसकी माँ ने गृहस्थी का बेरा कोनी, वा कोई याणी है, अक भाई बालक सै, ज्ञान कोई नहीं, वा तेरे ते भी घणी समझदार सै। वो बात तो ठीक है। तो फिर भी छोड़ इस ढाल की बात। मन्ने न्यू भी कही, बेटी, तू मन्ने न्यू बता क्यां में चाहिए, न्यू बोली के माँ सारी बात बताण की हो सै। हाँ, या बात सोचण की। तन्ने जितनी बात कही है ना, उनमें तो या बात आई सोचण की। गहराई तै सोच के देख, अक बहू ने या बात क्यों कही? तो न्यू तो सोच हो रही है, सारा हिसाब ला के ने। और जब मेरे न्यू आई, बेटी ने आज तै पहले ओड़ बात कदे को कही ना। चीज मंगाया करती, माँ या चीज ल्या दे, वा एक मंगाया करती, मैं दो ल्याया करती, पर उसने आज या बात कह दी, बोझ हो रहा है सच में ही। स्याणी, एक बात बताऊं तन्ने? हाँ। मेरी बात कड़वी लागेगी। हाँ। फिर मैं कहे बिना रहूं कोनी। हाँ। क्यों, मेरी आदत इसी है। हाँ। और न्यू नहीं कहा कर, अक पूत के पां पालण में दिखा रहा। कहा कर, थोड़े थोड़े मन्ने भी दिखा है। अक मेरे ख्याल में ये अपना दाना पानी किमे उठ लिया इस घर तै। तन्ने के महसूस करे? महसूस मैं बताऊं, स्याणा माणस हो, वो बखत विचार जाया करे। और बखत की जो पुकार सै नहीं, जब उस बहू ने न्यू कही है, अक भाई सारी बात के बताण की हो। एक बात बताऊं, सासू और बहू का रिश्ता बेरा किसा हो है, माँ और बेटी बरगा। और माँ की अर बेटी की कोई बात न्यारी कोनी होंदी, एक बात हो है, जब कोई भी बात हो ना, तो वा माँ आगे बताया करे। तो फिर मैं वाए तो बात कहूँ हूँ, फिर तू वाए बात घोळण लाग रहा। कोई बात ना, मेरी बात सुन, इस बात की टेंशन ही ना लेवा। टेम आण पर हर समस्या का हल हुआ है, और इस समस्या का हल भी मिल जा तन्ने। वो कहा करे ना, ऊपरला जब चोंच दे है ना, तो चुग्गा भी दे है। दिमाग में टेंशन लेने तै कोई फायदा नहीं होगा। कितनी ही सोच ले किमे, होना है वो है जो वक्त चाहवैगा, और वक्त के साथ ढलना सीख ले, ठीक है? वा बात तो ठीक है, तू न्यू करे। ये भी तह करके धर दूं, फिर इनकी प्रेस करूंगी। के करण लाग रही है? कपड़े की तह करके धरूं, फिर इनकी प्रेस करूंगी। प्रेस वाली बात या सै, मेरे कपड़ां की प्रेस करिए। 3 दिन कर दी। 3 दिन हो गए बिना प्रेस के पहर के गया हूँ। देख, कितनी झूठ बोलण लाग रहा है। झूठ के बोलना? एक भी लत्ता बिना प्रेस का ना छोड़ूं मैं। रहण दे। आओ, मैं बात फेंके। अच्छा, नू बता, माँ कड़ै सै? जा रही होगी बाहर ने। तो नू घड़ी घड़ी क्यों बोला है? और क्यूकर बोलूं? माँ कड़ै सै? आंदी है, माँ की बुझागा। और किसकी बुझाऊं? तनख्वाह मिलगी? हाँ। ले। तू के करेगी? हलवा दे हाथ को लगाया कर। या चौधर तो माँ तै ही ठीक सै। थम तो पागल हो रहे हो। माँ हो रही है बूढ़ी, अरे उसका ऐसा दिमाग हो रहा है कि मेरा कड़ै धर के भूल जाएगी और किस तै ही दे के भूल जाएगी। मेरे तै दे दो। तो बावली हो रही है, तेरा दिमाग खराब हो रहा है, मन्नै लगा तेरा गर्मी चढ़ गई। क्यों? क्यों के? आज तै पहले तू ही न्यू कहा करती कि माँ लेण देण माँ ए करेगी। कोई बात कोनी, देखा, इब ना कहती ना मैं। दिखा कितने लाया है। तो देख लिए, तन्ने चाहिए उतने बता दिए। देख, किसा आदमी हो रहा सै, माँ के बिना रुपये कोन्या धरे जा, ले माँ आओगी जब दे दूंगी जब। एक बात बता, आज तक भी सारा काम लेण देण माँ ए करा है, तो इब के दिक्कत आ गई? तो इब वा ए उम्र रही जाएगी, माँ का दिमाग सटकता जाण लाग रहा है, इब मैं संभालूंगी घर की बागडोर। आज तै पहले तो कोनी करी ये बात कदे। फिर आज तै पहले माँ संभाला करती ना, भतेरे दिन संभाल ली, इब मेरा टेम आ गया। अच्छा। हाँ। तेरे तै पहले मैं जीऊँ, ठीक सै? मैं भी कर तू बाहर संभालेगा, घर ना संभालेगा? ना, देख, इस घर में जितना माँ बाप जीवेंगे, इतना वो करेंगे। अच्छा, मैं थारे घर की नौकरानी? नौकरानी वाली के बात होती है? नहीं, मैं नौकरानी वाली ये बात है। ब्याह के ल्या राखी, काम तो करेगी और के सिर फोड़ेगी आड़े? तो काम करेगी ना, तो पैसे तनख्वाह मेरे हाथ में देगा ना, तो काम भी अपनी माँ पे करवा। अच्छा, तो तनख्वाह में काम करे के म्हारे आड़े? तनख्वाह में ना करदी का, के मतलब सै? और के? तो उनका तनख्वाह में एक एक रुपया खातर भिखारियां की ढाल उनके आगे हाथ फैलाई जा, क्यां तै? खसम मेरा कमावै। क्यों? हैं, रुपये उन पे मांगू मैं? क्यों मांग नहीं सकै? कोन्या मांगू मैं। क्यों, तू तेरे माँ बाप कोनी मांगा करती उड़े? ना कोन्या, मेरी माँ तो मेरे हाथ में धरया करती ल्या के। अच्छा। हाँ। ले भी आई बात सै, रुपये दे दे। बैठ जा, हाथ पा ना चलावे, ना मेरा भी हाथ चल जा। मेरे तै रुपये कोन्या देवे। आज तक इज्जत करूँ था, दिमाग खराब ना करे मेरा। तो तम भी करवा लियो मेरे पे इज्जत, ठीक सै? करवा लियो अपने माँ बाबू की सेवा। बेकार घटिया खानदान। दिमाग खराब करी जाएगी बिना काम में। क्या हो गया बेटा? क्या हुआ था माँ? चौधर मांगा है। चौधर मांगा है? तनख्वाह आई थी, या ले। बेटा, इसने तू राख अपणे धोरै। अर सुन मेरी बात, जब वो चौधर तै खुश होवा है, तो ये पीसे उसने दे दे बेटा, दे दे चौधर। मन्ने क्यां पै चौधर चाहिए बेटा? न्यू के सारे तेरे तो करे धरे सै माँ। मेरी माँ तो किमे नहीं कह देगी, चुपचाप लेके जा। बेटा, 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 ऊंची आवाज में नहीं। तो स्यामी बोलना ना री माँ। आज तो स्यामी बोला, तड़के बेरा कोनी के करेगी। कोई नहीं, पीसे इसने दे। तू दे दे रे पीसे। दे दे बेटा, मन ना कर। इस घर में थम जीवो नहीं पे, मरे कोनी हो। कोई बात ना। ना ले तो मेरे बापू दे दूंगा मैं। सुन मेरी बात, राड़ ते बाड़ अच्छी, अगर इन पीसे लेन ते या खुश हो है ना, तो बेटा म्हारा के है, आज मरे तड़का दूसरा दिन, घर ते तेरा इसके गेल्या बसेगा बेटा। आज मेरे तै रुपये नहीं दिए ना, तो मैं अपनी माँ गेल चली जाऊंगी, फिर अपनी माँ गेल रह ली। तू न्यू कर, बैग ठा अर तेरी माँ गेल चली जाना। ठीक है, चली जाऊंगी। ना बेटी, कती नहीं, यो गलत कदम नहीं ठाण दूं। सुन बेटा, बिल्कुल भी नहीं, यो काम नहीं होगा इस घर में। जै यो काम करे तो मेरा मरी का मुंह देखेगा। किसी बात करण री माँ तू? ठीक कहूँ हूँ बेटा। सारी या का गेरवा चाल रही, वो बनेगी, हैं? तेरा घर बसाण खातर मैं सब कुछ कर सकूँ हूँ। मैं अर तेरा बाबू घेर में रह लेंगे बेटा। न्यू क्यूकर लोगे घेर में? या चली जाएगी आड़े तै, मन्ने कोनी चाहना इसकी। बिल्कुल नहीं बेटा, कती नहीं, लोग हंसाई कोन्या करवाऊं कती भी। चुपचाप खड़ी रहेगी। बेटी। मैं तो चली जाऊंगी कती ए। बेटी, हाथ जुड़वा ले बेटा। तो इसके आगे हाथ ना जोड़ा माँ। मैं तेरे आगे जोड़ रही बेटा जी। मेरे आगे क्यों जोड़ा है? न्यू जोड़ू हूँ, थारा रोला ना हुए। रहन दे ना माँ, सारा करा धरा तो तेरा ए सै। चुपचाप ले रह जा ना। बेटा, ना। अरे बेटा, न्यू बोलण लाग रहा है, ये संस्कार कद दिए मन्ने तेरे ते? बेटा, ना, ये संस्कार कोना दिए बेटा मन्ने, कती नहीं, अपना घर बसा ले। ओहो, डट जा सूधी छिपकली, ये हाथ जोड़ के दिखावे है। इसी तू किसे कर्म की होंदी, तो म्हारे बीच में राड़े ना माचे। घर सै बहू बेटियां का, भूल जा म्हारा सै। और हाथ जोड़ के कहूँ, उनका घर बस लेण दे। तू के चाहवे है? तनख्वाह। तनख्वाह? मैं तो लाठी बीच बिचाले आ गया। तेरी मानू तो मर गया, इसकी मानू तो मर गया। हाँ, इब इसकी मानी जा, जब कह समझा लिया, मेरी मान ले तू। भतेरी पूरी जिंदगी होगी इसने बेटा, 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 बेटा। तेज बोलना मन्ने पसंद कोनी जमा भी। तन्ने तो मैं भी पसंद कोन्या। हाँ, पसंद कोन्या। बेटा, रोला ना करो, ये हाथ जोड़ू हूँ। ये रोला आज तो पहले कोना, आज के बिघन माच गया, आज के सै इसा? तो रोला करो ही क्यों हो? इस रोले ने बंद क्यों ना कर देते तम? सारा बिघन तू कर रही है। मैं क्यों करूँ? तेरी माँ कर रही है। तेरी जबान नी चली रहती हो तो। बेटा, ना करो रोला, ये हाथ जोड़ू हूँ, तुम अपना घर बसा लो और मैं चाल ली। म्हारी सोच ना करिए बेटा, हम उड़ै पो लेंगे, खा लेंगे आराम से। किसी बात करणा री माँ? कोई बात ना बेटा। ठीक सै, जब को बार पैंडा भी छुट लेण दे। तू चुप चाली हो जा, ना बता दूंगा तन्ने। मेरे ऊपर हाथ ठाण की गलती मत ना कर दिए, ठीक है? गलती उजाड़ बैठेगा अपना ढूंढ ने। तू भी उजड़ेगा। उजड़ लेण दे फेर, कितने ना उजड़ाऊं, ले तू मन्ने तनख्वाह दे दे, मन्ने कई काम करने हैं। रुपया ने खा ले। हाँ। भर जाएगा तेरा। देख कितना वो दर्द आया है माँ के हाथ में तै रपिये ले लिए तै। कित जा? कित जाऊं हूँ? हाँ। मेरे घर आ जाऊं और कित जाऊंगा? घर घर नै भूल जाए। घर घर नै भूल जा? हाँ। के बात? चल घेर में चलांगे। बावली हो रही है के तू? यो गर्मी का टाइम, घेर में के करां, अपने घरां रह्वां यार, नोहरा में। किसके घरां रहेगा तू? किसके घरां रहूंगा? हाँ। के बात? न्यू कुकर बोलै है, मेरा घर सै, तेरा घर सै। बावला ना हो, बालकां का बस लेण दे। किसी बात करण लाग रही है, उनका घर बस लेण दे। मैं घर उजाड़ूंगा के? तेरा दिमाग तो ठिकाणा पै सै? अक पागल हो ली तू? के बोलणा तन्नै बेरा ए कोनी। मैं तो बखत विचार रही हूँ, मेरे गेल गेल तू विचार ले इब। धक्के खा के लिकड़ेगा जब बढ़िया रहेगा, हैं? के बात, इसा किमे होया भी होगा, बताओ भी की मन्नै। मेरे तो धक्के मार दिए। धक्के मार दिए? किसने मारे धक्के तेरे? धक्के मार दिए। वो धक्का मारने कौन है? न्यू कुकर, न्यू धक्के मार देंगे यार। के बात हुई, मन्नै बात हो तो बता तू, फिर तो मैं बात करूंगा न्यू नगल। उन बालकां की खींचतान हो रही है, जो तू कह था ना, वो बात साची है। खींचतान? हाँ। तो के बात पै खींचतान हुई भी होगी, किमे बताओ भी की, मेरे समझ में कोनी आ रही, सारी बात तन्नै घोल राखी है, जलेबी ढाळ घुमावै है। स्याणी बता तो, मेरा पेटा तो भर दे। तेरा पेटा भरण आली बूझेगा? ले आड़े बता दूं हूँ, बहू न्यू बोली, अक सारी तनख्वाह मन्नै दे। छोरा न्यू बोला, मैं मेरी माँ नै दूंगा। मैं कहा, बेटा, जब तेरा घर में इस तनख्वाह तै बहू राजी हो ना, तो इसनै दे दे। न्यू बोली, क्यों मीठी मीठी बोल रहा है, सारे करे धरे तेरे हैं। बहू बोली? हाँ। बहू नै ओड बात कह दी? ओड बात कह दी। अर गेल्या न्यू बोली, चाहे तो या रहेगी इस घर में, अर चाहे मैं रहूंगी। स्याणी, फिर तो तन्नै फैसला बढ़िया लिया है, बहुत बढ़िया फैसला लिया है। फिर एक बात और कहूंगा, आपां उरे तै चले जावांगे। अरे इन बालकां नै एक का अर दो का कोनी बेरा, कौन संभालेगा? सोच के तो देख, आपां तो प्लाट में रह लेंगे, आपां नै तो दुनियादारी देखी है। मेरी बात सुन, जै आपां नहीं जाएंगे ना, और जै छोरे नै किमे सोच ली, तो हम किसे दिन के भी ना रवांगे। स्याणी, तेरी बात सही है, मैं मानूं इस बात नै, अक तू गलत कोनी, फिर मैं के करूं? क्यूकर छोड़ के चल पड़ांगे? संभाल लेंगे, लिकड़ते बड़ते पर नहीं। स्याणी। चाल इब उड़ै भतेरा हो लिया, खड़ा खड़ा उड़ै बैठ के बतला लियो, और के करेगा? पक्षी हो है ना, वो भी अपणे घोंसले नै तोळा कोनी छोड़े, मैं क्यूकर छोड़ूं? ना छोड़े तो उजाड़ दे इसका घर। मजबूर कर दिया तन्नै। चल। रेखा ए। क्या हो गया ना, इतना भुंडा मुंह क्यां तै कर रही है? ए बेटी, चक्कर से आवैं हैं। अच्छा। और पेट में दर्द सै मेरे बहुत। आए माँ, पेट में दर्द होवे है। लोट जा तू, लोट जा। सुनो के? आए माँ, के करके दूं फिर तन्नै? सुनो हो। हाँ। एक बार आइयो। करके के दोगी? चल डॉक्टर के ले चलांगे, मैं उसनै बुलाऊं हूँ। मैं तो कति जी नै बिचगी। जी नै के जमाए। माँ के पेट में दर्द होवे कति कसूता, डॉक्टर के ले जाणी पड़ेगी। डॉक्टर के ले, मैं तो रुपये कोनी गाना सकी में। घर नै रुपये कितना होते, हो गए सारे खर्च। ठीक सै, तो मैं गाँव वाले डॉक्टर पर फोन करूँ, उसनै रुपये फेर दे देंगे। गाँव वाले डॉक्टर के दिखाओगा मेरी माँ नै? या गाँव वाले डॉक्टर के बस की बात कोन्या, ठा ले मेरी माँ नै, हॉस्पिटल में ले चलांगे। छोटी मोटी बीमारी कोनी आ, बहुत बड्डी बीमारी है। मेरी माँ का दर्द पहले भी उठा था, और गाँव वाले डॉक्टर के बस की बात कोनी आ। ए बेटी, घणी तकलीफ तो कोनी। मन्नै कोनी बेरा, कित्ते तै ल्या रपिया ल्या, तेरी माँ लोट रही होंदी मेरी माँ की जगह, तो जब भी न्यू कहवै तू। ए क्यों लड़ो सो दोनों जणे? माँ तू रुक जा, तू जा पैसे लेके आ, मन्नै कोनी बेरा कित्ते तै करे, गाड़ी करके ल्या, मेरी माँ का किमे होगा तो तू देख लिए। ए माँ तू चिंता ना करे, इब लेके आगा, तावळा आइए रे। माँ रुक जा तू, मैं के करके दूं तन्नै, किमे सीळा ताता चा बना के दूं? ताता पाणी करके ल्याऊं? कुछ ना हो। ताता पाणी कर ल्याऊं, सेक लिए, ताता पाणी करके ल्याऊं, तू रुक। ठीक सै, ले लिया। बेरा ना कितनी बार माँ होगा, कति तड़फण लाग रही है मेरी माँ। मैं न्यू कही थी तगाजे तै आइए, कितनी बार लगा दी। आ तो गया। के हो गया? ना करके आया के गाड़ी गुड्डी? देख कितनी आराम तै बैठ गया, मेरी माँ तड़फण लाग रही सै। अरे कोनी मिले रुपये। रुपये क्यां तै कोनी मिले? न्यू क्यूकर काम चलेगा, तू नाट जाएगा? जब मेरा गाम में कोई व्यवहार ए कोनी, सब रुपये देण तै नाट गए। तू किसा माणस होया, तू नौकरी लाग रहा, तेरा गाम में व्यवहार कोनी। एक बात बता, आज तै सारा लेण देण बाबू नै करया है? पर लेण देण बापू नै कराया, मेरे माँ नै मरती छोड़ेगा। मरती छोड़ा, तन्नै बेरा के, लोगां नै के कही है रपिये देण तै पहले? न्यू बोले, जब तू तेरे माँ बाप का नहीं होया, वो घर तै काढ दिए, तन्नै किस ब्यूत पर रपिये दे दिया? फिर माँ बाप का ना होगा, के मतलब सै? ये माँ बाप पूरी जिंदगी व्यवहार करेंगे? कदे न कदे तो तन्नै भी करणा पड़ेगा। के करणा पड़ेगा? मन्नै कोनी बेरा, किमे भी कर, मेरी माँ नै बचा। मेरी माँ मर गई तो देख लिए तू, मैं मेरी माँ नै न्यू तड़पती ना देख सकती। अच्छा, तन्नै वो मेरे माँ बाप घर तै काढे, जिब मैं कुकर तड़पता, मन्नै तो तड़पते काढे थे भाई। मन्नै कोनी तड़पते काढे, मेरे इब किमे समझ में कोनी आ रहा, मन्नै बस ये मेरी माँ दिखे है। तेरे समझ कोना आ रही, मेरे समझ में आ रही है। लोग मेरे पे थूके हैं, मेरे तो एक रुपया कोन दिया किसी ने, किसा एक रुपया। तो ले का कहना, कित्ते तै किमे कर, मन्नै ना एक बेरा। आदमी का ना, आदमी के पहचान एक उसका माँ बाप तो है, और उन माँ बाप का पे धक्के मार दिए। कित्ते धक्के कित मार दिए, घेर में रहण लाग रे बढ़िया ढाल। न्यू के देखा है, लिया कित्ते और के देखूं, सारा नाश तन्ने कर रखा है। गाम आले डॉक्टर के बस की बीमारी कोनी आ। माँ, ना मिले इसने रपिये यार। चाल तू खड़ी हो, मैं दिखा के लाऊंगी किते न किते तै। तो खत्म कर रखा है किसी के लेण देण में। न्यू कर, मन्ने घरां छोड़ आओ, उड़े पां पसार दूंगी मैं। कोई न्यू तो कोन कहेगा छोरी के जाके मर गई। माँ, किसी बात कहण लाग रही है? डॉक्टर बुला रखा है जी। ना बेटा, रहण दे, दुख पावे। बाबू तू? हाँ, मनदीप। तू आड़ै कुकर? एक बात बता बेटा, डट जा एक बार। अपने घर में मन्ने पूछे, मैं क्यूकर? अरे तो क्यूकर? तामे घर में के करण लाग रहे हो? तामने न्यू भी बेरा है। और तू रामफल धोरै रपिये लेण गया, तू मेरे धोरै कोनी आया। अरे तेरी सासू बीमार है, तू मेरी भी चौधरण है। तू एक बार मन्ने बतावे, अक बाबू इसकी आसंग कोनी। बाबू, थारे धोरै आण जोगा मैं रह तो कोन रहा। बेटा, जोगे नै के बात होगी? आंगलियां तो कदे न्यू दूर होया करे। हैं? और तू म्हारा बेटा जिसमें। थमने मुंह दिखाण जोगा रह रहा हूँ मैं? बेटा, के मना बात है? न्यू तो होती जानती रहा करे। बेटा, मेरी बात सुन, ये रुपये ले और चौधरण का इलाज करवा, टेंशन नहीं लिया करते। ना चौधरी, मैं इस लायक कोनी। चौधरण, किसी बात करो हो, आप रिश्तेदार सो, और रिश्तेदार का तो यूं करा, सांस में सांस रहे, जब रिश्तेदार रहा करे, थारे तकलीफ सै, हमने चले कुकर बैठ जावांगे। चौधरण, लायक आली कुण सी बात होगी? इसा के होया जो तू लायक आली बात कहे? अरे बीमारी में रिश्तेदार रिश्तेदार के काम आया करे। और चौधरण, चौधरी। हाँ। चौधरण, रिश्तेदार रिश्तेदार के काम आया करे। हाँ। फिर मैं थारी वा रिश्तेदार कोनी। सारा बिघन की जड़ तो मैं ही सूं इस घर में, खूंटे पै करवाण आली तो। तामे? हाँ जी। मतलब माँ? मतलब के, मैं ये चाहूँ थी अक मेरी बेटी चौधर करे इस घर में, और थम बैठे बैठे देखो, यो सारा करया धरया मेरा है जी। हाथ जोड़ के माफी मांगू, मन्ने नू कोनी बेरा था चौधरण, कि या बात भी हो जाएगी। एक बात कहूंगा, बुरा मानियो चाहे भला मानियो, वा माँ किसे काम की नहीं होंदी जो बेटियां घर उजाड़े। एक बात बताओ, या बात तमने करी तो क्यूकर करी, के सोचा तमने? हैं? अक थारी बेटी की चौधर कोन रहवेगी? हम तो आज सां तड़के कोनी, फिर किसका था यो घर? और बेटा, एक बात और कहूंगा तन्ने, तू इतनी समझदार और इतनी लायक और इतनी छोटी बात समझ में कोनी पाई तेरे। बाबू, गलती होगी मेरे पे, मैं मेरी माँ के सिखाए में आ गई थी। माँ, तम भी माफ कर दो मन्ने। और आज तेरी माँ पे बीती, जब तन्ने बेरा पट गया अक माँ बाप के हैं। और बेटा, हाँ। एक मेरे माँ बाप घर तै काढे ने, उस दिन मेरे पे भी आई बीती। मनदीप। बढ़िया ढाल समझ में आ गई जी मेरे। एक बात कहूंगा बेटा तन्ने, तन्ने बहुत छोटी बात कही, अक तेरी माँ ना, इस तै पहले तेरी माँ है, या धर्म की माँ है या पाप की है। कदे भी यो लफ्ज मुंह तै नहीं सुणू अक तेरी माँ। क्यों? हमने ये संस्कार नहीं दिए अक मेरा बेटा या बात कहेगा। और बेटा, सोचण का टाइम कोनी, ये रपिये लो और जाओ इलाज कराए लो। बाबू, मैं भी थारे पे बहुत गलती मानू। कोई बात ना बेटा, गलती नहीं मान्या करे। थाम मेरे तै दूर हो गए ना, तो किसी ने मेरे तै एक रुपया भी कोन दिया। नौले, जब तू तेरा माँ बाप का नहीं होया तो म्हारा क्या होगा? कित्ते भी देगा तू? बेटा, यो समाज है और एक शीशा है। इस शीशे में अपना चेहरा देख के जा पे नाराज होवा तो अपनी गलती है। उस समाज ने तेरा चेहरा देखे, दिखाया शीशे में। क्यों? अक तन्ने तेरा माँ बाप घर तै काढ दिए थे। दूसरी बात, जिस बालक के माँ बाप बालक आगे रो पड़े, न्यू समझ ले उसका भगवान रो पड़्या, उसका कदे भी भला नहीं होगा। और बेटा, तू चिंता ना कर, कोई बात कोनी, जो होनी थी वा होगी, उन बातां ने बाबू, थाम ना इब घेर में नहीं, आड़े घर में रहोगे। हाँ माँ, और मैं बढ़िया ढाल सेवा करूंगी थारी। हाथ जोड़ के माफी मांगू माँ, मन्ने माफ कर दो। बेटा, किसी बावली बात करा है, हम तो थारे धोरे थे। और दूसरी बात, चाहे नौरा में रवां और चाहे घर में रवां, दो रोटी खाणी बेटी। और भाई, ताम के देखण लाग रहे हो, थारे ती समझावां हाँ। बेटे, बहू, सासू, नणंद, जेठाणी, देवराणी, समधण, सब किमे हर परिवार में हो है, मगर इसा काम कोई ना करियो जो म्हारे चौधरण ने करके दिखाया है। और जो आजकल चाल रहा है रियल में यो ही। दूसरी बात या है भाई, किसी का दूसरे का सुख हो ना तो उसमें दुखी ना होया करो। अर एक बात और कहूंगा भाई, सास ससुर की गेल्या हो है कदर बहू जमाई की। यानी कि कहण का मतलब है कि जिस बहू का सासू और सुसरा हो ना, उसकी कदर हो है। बिना सासू ससुरा के जब बहू हो ना, तो उसकी कदर कोनी हो। कहने का मतलब ये हो, जैसा करोगे वैसा भरोगे भाई। हाँ, और भाई साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।